लाज रख देना बाबा हमारा, लाज रख देना बाबा हमारा। प्रेम से बोलो छत्तीसगढ़ महतारी की। अच्छा लगिस। का अच्छा लगिस? आप मन जो इतना जोर से जयकारा बुलाए हो, एमे पता चलिस कोन कोन ह भात खा के आए हे, कोन कोन बासी खा के आए हे। काबर गरम गरम खा के आए हे, ते मन बने ऊर्जा से बोला, तो बासी खा के आए हे, ते जुड़ा गे। जयकारा थोड़ा जोरदार बोलना है। छत्तीसगढ़ महतारी की। ए डहर ले आवत हे, ए डहर ले नहीं आवत हे। कते डहर ले आवाज, कते डहर ले ज्यादा आवत हे? कोन ला अब दोष लगाहूं, करनी के मैं फल पाहूं। कोन ला अब दोष लगाहूं, जिनगी बन गे तमाशा मा, एक तोरे हे आशा वो शीतला दाई। तो एक बार गांव के हमर सुशीला, मोर नाक बोहात रिहिस ते बाढ़ गे सुशीला। एखर मोर मया, जइसे मेचका डबरा। कते डहर ले आवाज आत हे? तोरो नाक बोहात रिहिस, मोरो नाक बोहात रिहिस। सुशीला। पर त्रिलोक सर ला बुला दिस सुशीला ह तो सर। सुशीला हमर मन के नाक, त्रिलोक सर हमर मन के नाक ला पोछे बर आवत रिहिस। हमन नान नान रहेन ओ समय। न त्रिलोक सर? ओ समय हमन लइका रहेन। तुमन ला दूध के बोतल तो मिल दे रहे हो का? हाँ। ता भुला गए हो। लाइक माँ भगवान कसम तोला भुला दे, मोर मुड़ी में पथरा मार दे कथे मैं। लदन नहीं मेरा। हाँ, हाँ। तो मैं बतात रहे हूँ, लेकिन सुशीला मोला धोखा दे दिस त्रिलोक सर। महू प्यार करे रहे हूँ, महू प्यार करे हूँ और रात रात भर जागे रहे हूँ। महू प्यार करे रहे हूँ और रात रात भर जागे रहे हूँ। अब ये टूरी के चक्कर में माँ कसम खेत खेत का कबे तरिया तरिया पार भागे रहे हूँ। महू प्यार करे रहे हूँ और रात रात भर जागे रहे हूँ। अब ये टूरी के चक्कर में खेत खार का कबे तरिया पारे पार भागे रहे हूँ। फिर वो कथे ना कि हमर ये मुरझाए फूल खिल नहीं सकिस त्रिलोक सर, हमर ये मुरझाए फूल खिल नहीं सकिस। और ये जो बेवफा है, वो मोला मिल नहीं सकिस। सुशीला। बहुत बढ़िया। और ये, वो कथे ना, वो कथे ना, जिनगी में कतको दुख हो सर, कतको दुख हो, भैया मन हा, जिनगी में कतको दुख हो, फिर जिए ला पड़थे। ये बेवफा चक्कर में माँ कसम मोर रोज रोज के पिए ल पड़थे। सेम here. तोरे साथ घटना घटे ऐसे लगत हे? बिल्कुल भी नहीं। नहीं, ये सुशीला समझाओ आप मन हा। सुन ना, हाँ। ते तरिया तरिया खेत खेत घूमत हव, बोलत रहिस ना। हाँ, ओकर आगे मत पूछबे कि काबर जावत रहिस के। नहीं, नहीं, मोला ऐसे लगत हे कि सुशीला के प्यार में नहीं, हाँ। तोला पेचिस पकड़ ले रहिस हे। करके ते हाथ तरिया उहीच ला कहा तूने, उहीच ला कहा तू काबर जावत रहिस के मत पूछबे कि। आजकल तो शौचालय हो गए, लेकिन वो समय नहीं रहिस हे। हाँ। बेचारी सुशीला ला मोर बेटी ला परेशान करत हस ते हा। पेचिस के बात ला नहीं बतात हस करके। समझे? तो कोई बात नहीं, अभी कैसे करबो सर? सुशीला से अउ गोठियाए के रहिस हे, लेकिन काहे प्रतिभागी बहुत ज्यादा है। तो अभी एक बार नयन और तारा के लिए जोरदार ताली। और आने वाले वर्ष के सादर आमंत्रण के साथ अभी आप लोगों को इस मंच से सादर विदाई, सादर विदाई और सादर आमंत्रण भेजेंगे श्रेया पाठक दुर्ग को। नहीं लगे इसमें। त्रिलोक सर, आप मन ला कैसे लगे? अरे, पहले उसको गैस की गोली दो भैया, है ना? तबीयत ठीक है? Everything is fine? बने बने गुड? हाँ, हाँ। नहीं जाना? बताहूँ तब जानबे नहीं तो। हाँ, भांचा वाह वाह कबे। इश्क के ख्याल बहुत है, इश्क के चर्चे बहुत के ख्याल बहुत है, इश्क के चर्चे बहुत है। भांचा सोच तो महूं इश्क कर लों, लेकिन इश्क में खर्चे बहुत है। कंडीशन देख, देख। हाँ, तो लेवो, अवइया बछर के नेवता के साथ में अभी अउ तोर डांस में खुश होके ग्रेजुएट चाय वाले के तरफ से 10 रुपया, साथ ही साथ आदरणीय लोकेश यादव जी एकर डाहर ले 100 रुपया के सम्मान राशि अउ संगे संग म ताकेश्वर साहू जी एकर डाहर ले भी 50 रुपया के सम्मान राशि, अमलेश यादव जी के डाहर ले 20 रुपया के सम्मान राशि अउ संगे संग म देख रहे, पलटी मारती है ये। क्या बोल रही है? दल बदलू हे, पलट गे। हाँ। मैं थकत रहे, प्रिंस सर थकत रहिस, बोलत बोलत। वो थकत रहिस का प्रिंस सर ला। पैसा बोलथे साहब, पैसा बोलथे। कोन कथे नहीं बोले पैसा? बोलथे ना भांचा, पैसा बोलथे। सुनो ना, इसलिए कहा जाता है, बाप बड़ा ना भैया, सबसे बड़ा सबसे बड़ा रुपया। रुपया। सही बात है। लक्ष्मी की माया है भैया। हाँ। बाकी सब पैसा धर के कैसे खसकथे? कुछु काम के नहीं है भौंरा। भगवान कसम दीदी, भौंरा जानथो नहीं, भौंरा? हाँ, भांचा मन चिल्लात हव। कुछु काम के नहीं है भौंरा। काबर? जेखर नेती नहीं है। का नहीं है भांचा? नेती, बिना नेती भौंरा चला डरबे? हाँ, नहीं चला सकत। तेखर सेती कथे, कुछु काम के नहीं है भौंरा, जेखर नेती नहीं है। अउ मनखे हवय अभागा भैया, जेखर बेटी नहीं है। अच्छा लगिस हे, ताली बजा सकत हो। कुछ कुछ डाहर ले बीच बीच में टपाटप चलथे। ताली बजाना है, एक दूसरा के पीठ में नहीं ठठाना है, गलती से भी नहीं ठठाना है। स्पेशली तोर बर हे भांचा। हाँ, लाल टोपी काला रुमाल, छोटकी अउ बड़की रखना रहिसे, ए डाहर ले कंफर्टेबल फील नहीं होथे। हाँ, हाँ, अब ठीक है। ग्रुप के नाम ना चुरकी मुरकी छोड़ के तुमन हा छोटकी बड़की नहीं रखते हो या? एक्चुअली हमन जो थीम बनाए हैं वो चुरकी मुरकी के ऊपर डिपेंड है, तो हम ये नाम चुरकी मुरकी रखे हैं। नहीं, बहुत बढ़िया कहाथो आप मन हा। आप मन जो थीम बनाए हो वो तो चुरकी मुरकी के ऊपर डिपेंड है, ठीक है, लेकिन आप मन तो छोटकी बड़की ऊपर डिपेंड हो ना। सीधा चलथन हमर जज के पास। सर, कैसे लगिस हमर? मैं कहाथों भाई, छोटकी अउ बड़की एकर परफॉर्मेंस। देगा तो काम चलेगा भाई। भगवान कसम मांगबे जान ल दे दूं सर, लेकिन मांगबे बर झन। हाँ, हाँ, काबर एक अउ दूसरा के अमानत हे। अउ घर में देखत होही ना मोर दाई ददा। मैं जान नहीं मांग रहा हूँ भाई, मैं आपसे मांग रहा हूँ 1 करोड़ दोगे क्या? 1 करोड़ दोगे क्या? 1 करोड़ दोगे क्या? ओके, thank you. है मोहब्बत का, वरना पत्थर को ताजमहल कौन कहता। तो योगी भाई, आप मन वाकई में बहुत ही माना चाहे मत माना हो, मोरो डाहर ध्यान दे दे करो थोकन, अपने अपने कोन बिजी रथे। चाहे बतिया माना चाहे मत माना हो, प्यार में नइखे गोरी हम बेवफा हो, हम बेवफा। ना, ऐसे टाइप के नजर बना के मोला मत देख, बहुत अकन हे। मैं शादीशुदा हूँ अउ मोर दो झन लइका हे, समझे? तो ऐसे टाइप के देख कैसे कैसे सारी बोलत हे मोला देख देख के। तो सुशीला कहाँ गे सुशीला? माइक ले देबे तब तो बोलहूँ, किसने चिल्लात हे। माईलोगन मिले रहिस इसने मोला। भगवान कसम कहाथों, माईलोगन मिले रहिस हे, मार जी, आजकल के माईलोगन मन ला जानत हो, मार जींस अउ टॉप पहिन के घूमत रहे। हमर पारा पूरा छेड़ परिस भांचा। Lucky Go for a more you. DJ बाजथे। वो छेड़ परिस, त वो कथे, ले ले, ते बजा, तोर शौक ला पूरा कर ले।